तूड़ी देख कितनी खराब हो रही सै। नू कोन्या बुहारी लेके इसने हूंज द्यूं, पल्ली ल्या के घाम में गेर द्यूं, डांगर फेर खा लें। तूड़ी का भाव कितना हो रहा सै, इन्ने बेरा ए कोन्या। ल्याणी पड़ेगी, छाबड़ी ल्या काढूं। बाबू। हाँ बेटी। चा ले आई थी। माँ कित गई? माँ की भी लाई थी। ए, वा भी आड़ै थी। लो बाबू। ले बेटी। बाबू, मन्ने थारे ते एक बात भी करनी थी। के बात करनी बेटी? बोल। वो थारले बेटे ने अपणा खातर छोरा नी बताया था बाबू? हाँ, तड़कै बताओ था बेटी, नू आज ल्याऊंगा उसने बाबू। हाँ, आज लेके आओगे वे, पर बाबू मैं न्यू कहूँ थी, एक बात बताओ, कद लग अपणा तै न्यू छुपा के राखोगे अक आप लोग उनके सगे माँ बाप कोनी? या सच्चाई बाबू इब बता देनी चाहिए। बेटी, या बात तो तू ठीक कह सै। फेर हमने माँ बाप का प्यार दिया सै उसतै। मेरा तो जी दुखी हो सै उसतै कहंदे ने, बेटा, हम तेरे माँ बाप कोन्या। बाबू, एक बात बताओ, इब तो आप न्यू कहो अक मेरा जी दुखी होवै उसतै कहंदे ने, पर जै या बात किसे और के थ्रू उसने बेरा लाग्गी, तो न्यू देखो ना, अपर्णा का कितना जी दुखी होवैगा। अर एक बात बताओ बाबू, जड़ै आप अपर्णा का रिश्ता करोगे, उनकै आगै तो साची बताओगे, अक उड़ै भी झूठ बोल कर रिश्ता कर दोगे? ए बेटी, रिश्ता करूंगा मेरी बेटी का, और सारी खोल बांध करूंगा। हाँ। कोई बात कोन छुपाऊं उनतै। तो बाबू, खोल बांध करोगे, जब बेरा लगेगा ना सच्चाई का तो। क्या का बेरा लगेगा? के झूठ सच की बात चल रही थारी? माँ, मैं न्यू कहूँ थी, अक अपर्णा ने बता द्यो इब, अक तम उनके ताया ताई हो, माँ बाबू कोनी। घणी बड्डी बनण की जरूरत ना है, ठीक सै, और कुछ ना बताणी। लगी है या न्यू बताओगी हमने के बताणा अर के ना बताणा। अरे कह तो ठीक सै बहू, क्यों छो मारी सै? जो बात हो ना रिश्ते नात्या में, सारी बात सच्चाई होणी चाहिए। तड़के कड़वास आ जा, तन्ने बेरा सै, ठीक कह सै। ज्यूकर चाल रही है ना, चाल्या रहने दे इस बात ने। तेरे तो ढाई साल सदा न्यारे रहंदे आए सैं। ले माँ, चा। पी ले चा। ए बेटी, कोई बात कोनी, तू चिंता ना करे। कोई कर बात ना खोल बांध सारी। मैं तो फिर भी छोटी हूँ, तम बड़े हो, समझदार हो, देख लियो क्यूकर के करना है। ए बेटी, छोटी बेशक हो, समझदारी वाली बात करे सारी। हाँ, या करे है समझदारी की बात। मैं तो के, मैं तन्ने आज ताईं समझदारी की बात करती दिखी है कोन्या, और ना सुनी। गलत ना कहंदी, ठीक कह सै। छोरी का रिश्ता करूंगा ना, पाँच चार दिन का काम कोन्या, सात पीढ़ी की नीम धरी जा सै। सात पीढ़ी की नीम धर ले, मैं कद नाटू हूँ तने, पर न्यू बतानी क्या जरूरी है कि हम उसके माँ बाप कोन्या? बात छुपा ना करे। अच्छा। जो टेम आवेगा मैं आप बता दूंगा, ठीक सै? हाँ। मैं तने एक बात कहूँ हूँ, मान जा तू कि मन्ने धरया है बताया बतुई में। मन्ने बड़ी दिक्कत हो इस चीज ते। क्या दिक्कत होगी? दिक्कत कुछ भी कोना लगती तने। इस छोरी के 4 किल्ले नाम आवे हैं। तड़कै वो बटेऊ का के बेरा किसा मथन हो, लोभ आ जा उसने, और वो किल्ले वो न्यू कह दे, अक अपना हक लेके आ जा, फिर के करांगे? तेरे तो किल्ले की लाग रही सै, असली बात तो आड़ै कोन बतांदी तू। ठीक लाग रही है जब। इब तन्ने न्यू बेरा सै, मेरे भाई, मेरी भाभी एक्सीडेंट में मारे गए। फिर गए वो तो है, मारे गए तो। अरे, 4 किल्ले तो मेरे भाई के सै, उसे के नाम की छोरी सै, आप ही ने पाली सै, पोसी सै, बढ़िया काम सै। तो मैं कुकर हक ले लूंगा मेरे भाई का, न्यू बता दे, वो सरग में सै, आप ही नरक में सां, गाल देगा और बेटा। पहली बात तो न्यू बता, किसने सुनी सै ऊपर गाल दे सै? इन बोली बोली बातां में क्या में फंस रहा है तू? सरग नरक किसने देख्या है? तन्ने न्यू बेरा जमीन का भाव के हो रहा है आज? अरे हमने छोरी का करया के कोन्या? पढ़ा दी, लिखा दी, सिलाई बुनाई सारा सिखा दिया। आड़े तो ले आए, माँ बाप की ए तरियां पाली होगी ना। तू चाहे कितनी भा भा कर ले, वो 4 किल्ले सै ना, वो छोरी ने दूंगा। सुन ले कान खोल के, एक बकवा ले, चाहे 100 बकवा ले। तू 100 बै कहण लग रहा, मैं भी एक बात कहूंगी। कल रेखा ब्याही, जब तै वा किल्ले ना लेके गई, सारे के सारे अपने भाई का नाम करा के गई वा। अरे रेखा फिर के मांगे उन किल्ल्या का, जिब तै रो लिया मेरे भाई के सै, रेखा मेरे लम तो ले जा सके सै, वो उसकी मन की मर्जी ले के ना ले। तै तो भा भा करण की आदत सै, और संजय छोरे ने लेके आओगा, काम की तैयारी करवा दे जाके ने। मैं तो करवा लूंगी तैयारी, पर जो मैं कहूँ ना, उसने सोच लिए, गलत नहीं कहती हूँ। हाँ, सोच ली मन्ने, तू के गलत कह है, तू तो सारी बात बढ़िया करे है। जो करणा है ना मन्ने करणा है, सही के है अर गलत के है। छोरी, इन ढोबरां ने आड़े धर दे। के दिखाणा चाहो है? अक तू काम करे, और के कोई इस घर में हाथ लावे काम के? फिर माँ, मन्ने के कह दी? कुछ ना कही, इन्ने धर के, अरे काले तगने ने बदल ले। तन्ने न्यू बेरा है ना, जो देखणा हो, शुभ काम में इसने बहर के खड़ी होगी तगने ने। माँ का आगे एक तो जुबान ना लड़ाओ, जो कहण लाग रही ना, ठीक है कहण लाग रही है। चल दे आड़े तै, देखिए ना इसी काम कराऊ। जाए बे। तने क्यां तै इतनी सिर पे चढ़ा राखी सै या? ए, मन्ने ना चढ़ा राखी, तेरे बाबू ने चढ़ा राखी है सिर पे। हाँ, बाबू ने तो छोड़, तू न्यू बता, मन्ने वा बात कहण की कही थी मेरे बाबू ती, करी तने बात? ए मन्ने तो कर ली, पर मानता तो कोन्या। न्यू कहे चारों किल्ले इसका नाम कराऊंगा। न्यू क्यूकर करा देगा? बावला हो रहा है मेरा बाबू। न्यू कहे मेरे भाई की छोरी है या, अर मेरे भाई के हक ने मैं क्यूकर खा लूंगा? हाँ, तो फिर या अपने भाई के हक ने क्यूकर खा लेगी? इसका भी तो भाई लागता होगा, पाली पोसी, ओड़ जोड़ करी, पढ़ा दी, लिखा दी, अर ब्याह करण लाग रे और के खा गी या? बेटी, शांति कर, आज तो यू टेला है निपट लेण दे, छोरा आवे है, देख जाएगा, और पाछा करांगे तेरे बाबू तो बात। पाछा पूछा बात करनी हो रही है, ले मैं बात कर लूं। डट जा ना, शांति भी करया कर थोड़ी सी। मेरा तो माँ बीपी हो जाए इन बातां ते। ईब चल्या जागा वो आके, पाछा आज करांगे बात। हाँ, बात बात नहीं, मैं कोन जाण दी किल्ले न्यू, मेरा भाई का रहना चाहिए सब किमे। तू के सोचा बेटी, मैं इसमें हक में हूँ, मैं भी तेरे गेल्या हूँ। कोई बात ना, कर ले तैयारी। चल। इब आ जा है वो। आ जा। सारी तैयारी होगी, एक बार पूछ लूँ कितनी देर लगेगी उनने, फिर चाय चढ़ा दूंगी। हाँ, ठाण लग। गुलिया, जा एक छोटे सी होगी थैली ल्या पकड़ के। हेलो। भाई, आज तो रुक जा यार। अरे लिया कुछ ना, आज के मेरे यार। हेलो, न्यू पूछूं थी कितनी क वार लगेगी आपने? आ लिया हम। हाँ, अड्डे पे आ लिए, कर ले तैयारी तक आज इधर। ठीक। चल ना भाई। आ जा। भाई, आज तो रुक जाता। अरे, के हो गया फिर? इन बिना ना बात जा भाई। चल भाई। फौजी, फौज की भी किमे नौकरी होवे है माँ, और बतेरी सरकारी नौकरी होवे है, और सरकारी के प्राइवेट में भी बतेरा रुपया आजकल ते। ए बेटी, फालतू ना बोल्या कर तू। मन्ने अपर्णा तै बात कर राखी सै, उसका खुद का एक सपना है, मैं फौजी के लिए ब्याह करूं। अरे गुलिया, इसकी बात का बुरा ना मानिए, या थोड़े मोटे दिमाग की है। कोई ना संजय, चाल्या करे सब, इसका हक बना है वैसे भी। मोटे दिमाग की कोनी बेटा, इसका तो नेक बना है मजाक करण का, मजाक काम का वैसे यार। बेटा, कौन सी जगह पर आपकी पोस्टिंग आई है? संजय बतावै था, इबे लग गया है। जी, जम्मू पोस्टिंग है मेरी और नेक्स्ट मंथ मेरी ज्वाइनिंग है। ठीक सै बेटा। बाबू, बताई तो थी, घणा सुधार शरीफ इंसान है, मेरी गेल पढ़्या करता, सबके बता तो राख्या। भाई, तू भी तेरी बेबे गलत रिश्ता थोड़ी करवावैगा, ठीक है करवावैगा। अरे बाबू, इसतै बढ़िया छोरा कोन्या पावै मेरी बेबे खातर। सुणै है के? लियाओ ना किमे चा पाणी। ले आई जी। हाँ। आ जा बेटी। देख बेटा, ये हमारी बेटी है, किसे काम तो भी इसा नहीं है इस तै टाल्या, अक भाई जो कहा वो नहीं करा। खूब सेवा करेगी तेरे माँ बाप की, और सारा काम सिखा रखा है बेटा, घर का, डांगरां का, खेत का, कोई भी काम नहीं चापड़ रहा इस तै। बेटा, म्हारे तो पसंद सै तू, पर मेरी बेटी के बारे में और आप बता दियो। सुणो के, मैं न्यू कहूँ थी, वो दोनों बालक बात कर लेवें तो, आजकल तो सब बतला ले हैं। बाबू, माँ। हाँ बेटा। मैं न्यू कह रहा था, देख, ब्याह शादी कोई गुड्डा गुड्डियां खेल तो होता नहीं। हाँ बेटा। सारी उम्र साथ रहना है। अरे इब गुलिया भी आ रहा है, अर या छोरी भी है, ठीक टाइम सै एक बार आपस में 2 मिनट बात कर लें, क्योंकि जिंदगी तो इनने बिताणी है ना। फिर बेटा, हमने भी कोई एतराज कोनी। कर लियो आप बात जाके जी। जा बेटी। घणा सूधा और शरीफ निहायती बालक है जमा। बेटा, न्यू कहा करें, कै तो गैल चाल के देख ले और कै बरत के देख ले, ये तो बैठ के दिखता ही न्यू लागे है, कति शरीफ सै। 8 साल पढ़ रहा है मेरी गेल्या। आ तन्ने तो बरते रख्या बेटा। भाई, ठीक सै, हो जाएगा, गुजारा चोखा हो जाएगा। चला नीचे। नहीं, रुको, मैं आपके लिए कुछ लेके आया था। मैं बीड़ी ना पिया करूँ। एक सेकंड, ये किसी और की। Thank you. तो आप शादी के लिए तैयार हैं? जैसी भाई हर की मर्जी होगी आगे उन्हीं। आपकी क्या मर्जी है? मैं उन तै ऊपर ना चल सकती। अगर उनकी हाँ है तो मेरी भी हाँ है। आपकी हाँ होगी तो भी तो उनकी हाँ होगी। मन्नै रिश्ता मंजूर है। ठीक है। आपको कुछ पूछना है? हाँ, एक सवाल तो करना था आप तै। बताओ। आप बीड़ी भी पिया करो? अरे नहीं, ये आपके भाई की है। मेरा भाई बीड़ी पिया करे? नहीं, वो किसी और के लिए ले ली होगी उसने। चलो फिर नीचे। चलो। न्यू कहूँ था। हाँ। छोड़ आया मैं गुलिया नै तो। छोड़ आए? माँ बाबू के कहवैं थे? माँ बाबू तो न्यूए कह रहे थे, घणा कमाल छोरा है, इतना शरीफ छोरा आज के टाइम में पाणा मुश्किल ए बात सै। हाँ, कितना शर्मावै था। एक 10 बार बोलां थे जब एक बार बोला था बेचारा। हाँ। बाकी मेरे मन में एक बात थी, मेरै न्यू थी अक बाबू बात करेगा इस बारे में, पर बाबू भी चुप्पी खींच गया। मन्नै बाबू तै ना सवेरे भी बात करी थी, अक बाबू देखो रिश्ता करां हम, कोई झूठ साच नहीं होणी चाहिए रिश्ते में। इब अपर्णा अपणी सगी छोरी कोनी, इस बारे में मखा उनकै आगे बता दियो आप। बाबू तो हाँ भर गया था, माँ कै छो उठ्या इस बारे में, अर इब बाबू नै कोई बात भी ना करी। देख, माँ बाबू का तो मन्नै बेरा कोन्या अक ये इस छोरी तै कद बतावैं, पर बाकी गुलिया तै मन्नै सारी बात बता राखी है। उसनै इस रिश्ते तै कोई दिक्कत कोन्या, वो तो बल्कि राजी और सै अक बिना माँ बाप की छोरी है अर मेरे घर की बहू बणैगी, चार चांद लाग जांगे जीवन में। यो काम बढ़िया कर दिया आपने, अगली गेल्यां सारी खोल कर ली। मेरे ऊपर तो न्यू एक बोझ सा बण रहा था यो, मखा कोई मेरी बात की सुणाई ए ना कर रहा, पर आपने खोल बांध कर ली ना, बहुत बढ़िया काम करा। बिल्कुल, अर ऊं भी झूठ बोल कर रिश्ता कितने दिन चाल जाएगा? वाए तो, अर मैं तो न्यू सोचूं थी, मान ले, इब अपर्णा नै ब्याह पाछै बेरा लाग गया, अर वो ही बतावै इसका घर आला इसनै, हाँ, तो अक तेरे माँ बाप कोनी, ये तेरे ताऊ ताई हैं, तो बुरा नहीं लगेगा? बुरा भी लागेगा, अर काली भी होगा, म्हारे तै झूठ बोल ली है भाई, झूठ बोल कर रिश्ता करया है। हाँ, अर ये बता देंदा ना बाबू, तो इतनी काली आली बात ना बणे। मन माने इतनी समझदार है छोरी, या आपे न्यू कह देवै, अक मेरे माँ बाबू तो तम ए हो, बस एक वो बोझ सा उतर जावै, और किमे ना था। हाँ, और पर कोई ना, इब के कर सकें हम। ना। इब हम तो बताते भी अच्छे ना लाग्गां। वो फोन बाहर छोड़ आए के? फोन रह गया किरा, रुक जा, मैं ले आऊँ हूँ। कोई बात ना, ये बड्डे तो ये हैं, आपे सोच लेंगे। बाबू, जाण नै कित जाऊँ थी, वा छोरी आज बान्ने बिठाई है, उसे की तैयारी लाग रहे थे करने, मैं भी नहाई धोई थी। अच्छा, आण लाग रहे हो क्या आप? हाँ, आ जाओ बाबू। पर एक बात सुन लो, पाछली बार मेरा जन्मदिन था ना, बहुत घणी मिठाई लेके आए थे आप, और इस बार तो ऊं भी माहौल ब्याह का है, तो मिठाई मिठू इतनी मत लेके आइयो, बहुत घणा खर्चा कर दो हो। ठीक है बाबू, ये फोन ना ठा पाऊँ ना तो समझ लिए मैं बिजी हूँ। हाँ, आ जाओ आप। ठीक है। हाथों में रच के मेहंदी, दसणी रहगी है कहंदी, कहंदी है मेहंदी आखिर क्या। मिंटू की माँ ए। हाँ। देखिए जीजी, किमे कमी पेशी तो ना है ना? ना, कोई कमी पेशी कोनी, सारी चीज सही है। जीजी, मन्नै तो कई साल हो गए छोरी ब्याही, मैं तो भूल गई, तन्नै ही भाई ब्याहा था। हाँ ना, सारी चीज है, ये हुई आखिर। ठीक सै जीजी। हाँ, सारी चीज है इसमें। चलो। ए, थारी वा संजय की बहू ना आई के, नेक जोग करे? ए जीजी, वा लत्ते बदलण गई थी। बोल। अर वा ये रीना। ले, मेहंदी मंगाई थी, कौन सी ना मंगाई थी? ए बेटी, वा तो घाल ली थी। अच्छा। हाँ, बैठ। मेहंदी घाल राखी, तू वो कर। चढ़ा बेटी, पहले तो घाल लियो। हाथ पे पाके चूड़ा, आई रात खुशियों वाली, शगन दी, शगन दी रात आई वे। आ गई सामने, मानो जैसे खुदा हो आया रूबरू। चांदनी देखती है रात, कैसे है लगती तू भी हूबहू। जब से है पाया तुझको, कुछ ऐसा हाल है, भूला पलक झपकाना हो, हो, हो। बेटी, तू तो खड़ी हो ले, नहा ले। अरे, इतना नहा के आवां ना, ताता पाणी घालणा है बेबे, इतने ये बहू नाचण का प्रोग्राम कर लेंगी थोड़ा सा। अपर्णा, तो ताता पाणी घाल के आ रही हूँ, नहा ले बे। नहा ले बेटी। ए माँ, मन्ने कड़े नाचणा आवे, तू भी बोली बात करण लाग री। बेटी, सोण करया करे। सोण करया करे, हाँ, नाच, चल, नाच। नाच। साले फिर गेले नाचे तो। और नाच ले तू, तेरी ननद का ब्याह। तेरी के मैं लागती कोनी भरणा जा। सॉरी। मेरा तो इसा ए जी करे। कोई बात ना। काय भरमा फिर? मेरा ढोल कुएं में लटके सै, मेरा ढोल कुएं में लटके सै, मेरी पोरी पोरी मटके सै, मेरी पोरी पोरी मटके सै। चढ़ जा। राम राम है, कित जा है? तेरी छोरी पहले न्यू कह थी, मेरे बाबू ने बहुत सुथरा नाचणा आवै, कई दिन पहले बता, इब दो ठुमके तो ला के जाणे पड़ेंगे। फेर बाप ने कोन्या बेरा चौधरण, या छोरी है बेटी मेरी, कितनी मजाकिया है। आए, या क्या सीख रही तने? नमस्ते। मजाकिया के बाबू, सुथरा नाचे, नाच के दिखा दे। एक दिन मैं नाचूं थी, न्यू बोली मेरा बाबू तेरे तै सुथरा नाचे है। आ जा तो चौधरी। ना, इतना तुम चौधरी के गेल्या नाच। आ जा। आप पे नाच लियो जी, आप भी आ जाओ। नाच। आप भी आ जाओ। क्यों पर माँ, मेरा बाबू बड़ा है, चाल। आ जा, तेरी के छोरी का ब्याह कोन्या? ए बेटी। हाँ, बेटी के। और मन्ने माड़ी हिम्मत मिलती रह गई है। ओहो। और ना मैं एकला पड़ रहा हूँ, थारे सारे जनानी डिपार्टमेंट। नाच बाबू। हाँ, चलो। अरे क्या पर नाचूं? समाचार पर नाचूं? के बजाओ, के बजाओ? ओए गादे ढोल वाला। मेरा ढोल कुएं में लटके सै, मेरी पोरी पोरी मटके सै, मेरा ढोल कुएं में लटके सै, मेरी पोरी पोरी मटके सै, मेरा झलमल करे शरीर पर सीन ओले न, ओ मेरा झलमल करे शरीर पर सीन ओले। ओहो, बस। ना बाबू, नाच तू भी। ना, तू भी मार ले दो ठुमके। ले, मन्ने दे दे, डोका ते नाच ले। चल। मेरा सुसरा छो में आवेगा, ओ मेरा सुसरा छो में आवेगा, ओ सासू का तेज सुभाए परे सीन ओले न, ओ सासू। ये चला हाँ जी, बूढ़ा माणस हूँ मैं, हार गया। ले बेटी, ले लो, ले लो, ले लो, सारी ले लो। ले बांट दिए बेटी सारी में। महाराज जी बहुत स्वाद। अच्छा। ए बेटी, तू तो सच्ची कही थी, तेरे बाबू ने तो मेरे सांस चढ़ा दिए। और के मैं झूठ कहूँ थी भरमा? अरे कल मेरा जन्मदिन नहीं है, जब हमारे आया मेरा बाबू, माँ का बाबू, आज आ जा फिर। बेटी आना भी चाहिए, ब्याह था। और जन्मदिन, दो दो खुशी। एक वो पाणी आला और गा लो, वो नहाती होगी। चल। ताता पाणी समंदरिया का ता। बाबू, के बात होगी बाबू, इतना दुख क्यां ती मान रहे हो आप? बेटी, मन्ने तेरे तै एक बहुत गहरी बात छुपा राखी सै और मन्ने तेरे तै बताई कोनी आज तक। किसी बात करो बाबू, आप मेरे ते क्यों कुछ छुपाओगे? मेरी तो हिम्मत भी कोनी बेटी, मैं किस मुंह तै बताऊं तेरे तै? और बतानी भी जरूरी सै बेटी, खुशी का तो दिन सै, किस मुंह तै कहूं कि मैं तेरा बाबू कोन्या। किसी बात करो बाबू आप, इतनी खुशी के दिन इसा मजाक मन्ने पसंद नहीं आया। मजाक कोनी बेटी, या सच्चाई है। सुनीता तेरी माँ कोन्या, संजय तेरा भाई कोन्या, और मैं तेरा बाबू कोन्या बेटी। तेरे माँ बाप एक्सीडेंट में मारे गए थे, भगवान ने प्यारे हो गए थे। इतने साल पाली, बड़ी करी, सारे संस्कार दिए, और आज ब्याहनी रात आए पीछे आप मेरे ते या बात बताओ बाबू कि आप मेरे बाबू कोन्या, सुनीता माँ मेरी माँ कोन्या, संजय मेरा भाई कोन्या। बेटी, तेरे बाबू की हिम्मत कोनी बनी कि मेरी बेटी ने सारी बात बता दूं। मन्ने ना जानना बाबू, मेरे माँ बाप कौन है मेरा भाई कौन है, के हूँ मैं, किसकी हूँ। मैं इतना जानू, जिनकी गैल मैं रही, बड़ी हुई, वे मेरे माँ बाप है। बेटी, इतनी बात बता पाछे भी तू न्यू कह सै मैं खिन्नू की छोरी सूं। आज मेरे कालजे में ठंडक पड़गी और मेरे भाई की आत्मा ने शांति मिलगी। और लाडो, हर खुशी पे है ना, अपने परिवार का आदमी तो हाथ तो आवे सै। सोचो था तो मेरी भाई और मेरी भाभी होर ना तो न्यारी खुशी थी। बेटी, मेरे कालजे की कोर सै तू। तेरी पढ़ाई लिखाई, मन्ने किसे चीज की कमी कोनी छोड़ी और ना आगे छोड़ूं। और तेरे ते या बात बतानी जरूरी थी। और बेटी, भगवान ने यो टेम ल्या दिया। आज थोड़ी हिम्मत पड़गी तो कह दी, नहीं तो बेटी, आवाज कोन्या लिकड़े थी मेरे पर। किस मुंह तै कहूं मैं, तू मेरे भाई की छोरी सै और मेरी बेटी कोन्या। बस बाबू, मन्ने आगे और कुछ नहीं सुनना। मैं आपकी बेटी हूँ। हाँ चौधरी, बताओ, क्यां तै बुलाया आपने, मैं के काम सै? चौधरी साहब, जो या अपर्णा छोरी हमारी, आपका चौधरी इसके 4 किल्ले नाम कराना चाहवे सै। देखो जी, थारी बेटी है, अपनी बेटी का इब आप के नाम कराओ सो, के ना कराओ सो, इब इसमें मैं के कर सकूं सूं? चौधरी साहब, अब अपने चौधरी साहब ने मनाओ, एक बार कह के देखो उसने कि या बात ठीक कोन्या। ठीक तो या बात कोन्या कि मैं उन्हें जाकर न्यू कहूंगा, अक भाई या बाटा चुट्टी कर, इसने ये दे, इसने वो दे। देखो जी, मेरा हक नहीं बनता, मैं कौन हूँ बीच में तीसरा तेली? इब मैं अपनी चीज का, अपनी जायदाद का, अपने बालकां में क्यूकर भी उनका बंटवारा करूँ? मन्ने कोई आकर टोक कर, रोक कर समझावे, मन्ने अच्छा लगेगा, मैं नहीं धमका दूंगा उसने। चौधरी साहब, जब आपकी बेटी के हिस्से में तै अर 4 किल्ले जा हैं, तो आपने किसा लागे? मतलब, मैं समझा नहीं आपकी बात। ना समझे ना, तो मैं या बात कहना चाहूँ हूँ, या जो अपर्णा है ना, या हमारी खुद की बेटी कोन्या। खुद की बेटी कोन्या? हाँ। फिर किसकी बेटी है या? मेरे देवर दुरानी थे, या बचपन में छोटी सी थी ना, जब वो एक्सीडेंट होकर मर गए थे, अर या उनकी बेटी है। अच्छा। हाँ, देखो चौधरी साहब, पढ़ा दी, लिखा दी, और जोड़ कर दी, अर ब्याहण का टेम आ गया, इब उसका ब्याह का भी खर्चा करांगे, और उसके बाप के हिस्से के जो किल्ले हैं, यो आपका चौधरी गदड़ दे छोरी का नाम कराना चाहवे है, या के अच्छी बात सै? फिर इब न्यू बताओ मन्ने, इब आप के चाहो हो? मैं तो न्यू चाहूँ जी, जब सबके में करे दिया, तो या जमीन मेरे छोरे का क्यों ना रहे, क्यों इस छोरी का नाम कराई जा? तो फिर जी, नीति भी या बात कह है, बाप की जो भी जमीन जायदाद होया करे, वा औलाद के, अपने बेटा के नाम होया करे। छोरियां के नाम करता बाप हमने तो आज तक कदे कोई देख्या नहीं जी, ना कदे कोई सुण्या। मैं जब बात कहूँ चौधरी साहब, आप उसने कहो, समझाओ, मान जा तो। उसकी तो होली बुद्धि भ्रष्ट। ना, जितना हक सै मेरे भाई का, मैं तो अपनी बेटी ने दूंगा। चौधरी साहब, कोन्या, समझा के देख लो आप। देखो जी, इसा है, ये भी बात मेरे सारी समझ में आ गई सै। चौधरी कति सरासर गलत रास्ते पर चाल रहा है। अर देखियो, आपने पाल पोस के इतनी बड़ी कर दी, ब्याह कराण लाग रहे सो, इतना एहसान कर दिया, इतना एहसान थोड़ा होया करे सै, जिंदगी बना दी। या छोरी कोढ़ सी थी, कदे आपने मेरे ते भी न्यू नहीं बताई, मेरे ती कदे न्यू आभास भी नहीं होण दिया अक ये दोनों सगी बाहण कोन्या सै। तो बताओ, या चीज तो कति गलत सै जी, समझाणा बणे सै, समझाऊंगा और माननी पड़ेगी चौधरी ने। ठीक सै चौधरी साहब, कोशिश करियो। मैं तो हाथ जोड़ के विनती करूं, मेरे छोरे के गले पर पाना धरया जावे। ना, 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 ठीक सै, चिंता ना करो, न्याय की बात होगी, न्याय की। ठीक सै चौधरी साहब, याड़े उम्मीद है कि आप समझाओ और उसका बुद्धि में किमे पड़ जा और वो मान जा तो मेरे बेटे ने मेरे बेटे का हक पूरा ही मिल जा, उस छोरी तई ना देवे यो। कोई ऐसी आवा ट्रैक्टर आला, यो घलवा दियो सारा कबाड़, आगले बाड़ में गेर आवर। न्यू सारे रिश्तेदार आवैंगे, गली में भूंडा लागे सै। चौधरी साहब। आ जाओ जी। आप आड़े हो, मैं आपने उड़े घेर में ढूंढ आया, आप आड़े, आड़े के करो हो? मैं जी ट्रैक्टर की बाट देखूं सूं। यो भीतर पड़या था प्लाट में, वो टंट लाग जाएगा। और आड़े गिरवा दिया था, कह सुन के ना वो ट्रैक्टर आदमी मैं घाल ले जा, गली में गिरवा दिए। भीतर ट्रैक्टर बड़ा कोन्या। हाँ, ठीक सै, सारे काम सोले हो जाएंगे। पर वो मन्नै एक बात सुणी सै, वो चौधरण कह रही थी। के सुणी है जी, बताओ। यो इसा के कुछ जिक्र चाल रहा है घर में, भाई ये अपर्णा के नाम को जमीन जामीन किल्ले करवाया चाहो आप लोग? राड़ नै दे कड़ै उल्टे खूंटे गाड्डे सैं। आपनै तो बेरा जी, अपर्णा मेरे भाई की छोरी सै अर उसकी जमीन सै, अर मैं के गलत करूँ सूं? उसकी जमीन उसे तै द्यूँ हूँ जी। बेरा तो मन्नै इब पट्या है, अर आपनै तो मेरे तै कदे बताई भी कोन्या। अर रिश्तेदारी तो भरोसे की नीम पै टिक्या करै, लेकिन आपनै तो या बात लको कै न्यू बता दिया मेरे तै कि रिश्तेदार तो हम थे नहीं कदे। आपनै के राखी मेरी? पर खैर चलो कोई बात ना भाई, बाळक आपके सैं, आपनै जो फैसला लिया, लेकिन गलत बात का बनवारी हमारी कती नहीं बणेगा साहब। गलत करण लाग रहे हो आप, यो जो कुछ करण लाग रहे हो। तो जी मन्नै कौन सा गलत कर दिया, बताओ। तो एक बात बताओ ना, आपनै मेरे तै न्यू कही थी, 8 किल्ले बेटी कै आवैं हैं बाटै। ठीक सै, चलो कोई बात ना, मैं रिश्ते खातर तैयार हो गया। इब ये चार चले जांगे तो चार रह जांगे, आप तो हो गए झूठे मेरे आगे। देखो जी, जिस टाइम पर थे, वो तो थे, हमने बोए सैं खूब है। तो इब आपनै बेरा हुआ कि मेरे भाई का सै और ये छोरी मेरे भाई की सै, तो मेरा भाई सरग में बैठा सै, वो सारा देखै सै, इब मैं कुकर राख सकूँ वो 4 किल्ले? अरे तो फिर एक बात बताओ ना, अब जब वो जाए लिया, अरे तो फिर उसके पाछे का के किस्सा अर के जिकरा? जिंदे माणसां ही गेल्या होया करै जमीन जायदाद के किस्से। आप जीवण लाग रहे हो, जो कुछ भी सै आपका है, आपका जो कुछ है वो आपकी औलाद का है। आपकी औलाद कौन सै? संजय। या आपकी बेटी ए कोन्या, अरे तो इसका आपकी जायदाद पे हिस्सा के आ गया? मेरै या बात समझ में कोन्या आंती। देखो जी, न्यू सै, जो मेरे हक में 4 किल्ले आवैं सैं ना, मेरा वो सै। और मेरी आत्मा कोनी मानदी मैं मेरे भाई का खा ल्यूं। आत्मा तै घर कोन्या चाल्या करते सैं, ठीक सै ना? समझदारी तै काम लो, बाळक नहीं रह रहे हो, पगड़ी धारी हो, पंचायती माणस हो, दुनिया, राम, गाम, समाज सब जाणन लाग रहे हैं आपनै। ये कौन सा फैसला लेण लाग रहे हो आप? तड़के नै आपके छोरे नै बेरा पटेगा, मन्नै के बेरा उसनै बेरा सै के ना, वो खिलाफ हो जाएगा आपके, आपकी बहू खिलाफ हो जाएगी, या घरआळी आपकी चौधरण या आपके खिलाफ हो जाएगी, फिर कित जाओगे? जी, किसा पाठ पढ़ाओ सो मन्नै? क्यों मेरा दिमाग भटकाओ सो? जो मैं कहण आया जी, मेरे 4 किल्ले रहेंगे, 4 किल्ले तै भी काम चाल जाएगा। इसा है काम। न्यू कह्या करैं ईमानदारी सारै काम आवै है। देखो, मैं आपनै ना ठंडे दिमाग तै सोचो जी। देखो, मैं बेटी का बाप सूं, हाथ जोड़ के कहूँ सूं, जिनकै जमीन नहीं होती, किला नहीं होता, काम तो उनका भी चालै है, हैं? आप न्यू कहो ना, चारां तै भी चाल जाएगा। लेकिन आप एक बात बताओ, जब ये सारे आपके खिलाफ हो जाएंगे, बुढ़ापे में कौन तो आपनै टूक देगा, कौन आपकी बूझ करेगा? इब तो आपके हाथ पां चालैं सैं, ज्यां तै जबान चालै है, हाथ पां ठंडे होते जबान सुन्न और गात सीळा हो जाया करै है। या बात आपनै बेरा होणी चाहिए। देख, किसी फालतू बात करो सो। आपनै वो छोरी किल्ल्यां कै ब्याही थी कि मेरे छोरे कै, न्यू बता दियो मन्नै। ये आड़े तेड़े मेरे आगै ना लगाओ ना, मन्नै अच्छे लाग्या करैं। ठीक है, सुण ली मन्नै घणी मैं तो तेरी। सुणो, देख। बस रहण दे बातां। भाई, यो तो ना मानै बनवारी, घणा अणबोड़ आदमी सै, यो तो कितना समझा लिया। क्या है मौसा, ना बात बणी? बेटी, यो माणस तो कती कोन्या समझै, मन्नै तो लीले नै हुकर बगाए इसके आगै, लेकिन इसकी बुद्धि में बात बड़ कै तो कोन्या दी। के मौसा, कितनी उम्मीद थी तेरे तै? मैंने सोचू थी, हाले तेरे कहे तै तो बात बण ए जागी, पर तो भी। बेटी, फिर इसमें मैं क्या कर सकूँ हूँ? ये तो भगवान के हाथ की बात सै, उसने जो करना है, वो ही होगा। इब एक बात बता, इसके माँ बाबू गए थे एक्सीडेंट में, जो उस दिन या भी उनकी गेल होती, अर ते गेल इसका ही पत्ता साफ था। आज यो दिन क्यां नै आवै, समझे है बेटी मेरी बात नै? जै या ना होए, तो क्यां नै तो इसका पढ़ाई का खर्चा होए, क्यां नै इसके ब्याह का खर्चा। चलो कोई बात ना, खर्चा बर्चा तो आणी जाणी चीज सै, हो गया, पर इब ब्याह थोड़ी होया सै। के बेरा मन्नै या बात बेरा इब न्यू पटी हो, के बेरा तम दोनुआं नै या बात बेरा इब न्यू पटी हो, अक म्हारे हाथां भगवान नै कोई काम इब इसा पेंडिंग छोड़ राख्या हो करवाणा, अक जिसतै थारा हक तमनै मिल सकै, तेरा तन्नै, संजय का संजय नै। बेटी, के मैं समझे है मैं कित बोल रहा हूँ? मतलब ना होवे। समझ तो मैं तो समझ गई मौसा, पर चलो, या बात मेरी माँ नै और समझावांगे। चल, तेरी माँ नै दाऊं अच्छी तरियां समझा दूंगा। हाँ। समझेगी मेरी बात नै सारियां नै। भाई, जनरेटर थोड़ा बड्डा भेज दिए, इसा ना हो अक थोड़ा सा लोड पड़ते हैं अर धूमा दे जा, बेइज्जती हो जाएगी। अर पाँच सात में लाइट भेज दिए मरकरी। हाँ, अर के पहलड़े दिन तो करता होगा यो टेंट वेंट आला, शाम नै भेज दिए फिर लड़क्यां नै। हाँ तो ठीक सै, रुक जा, एक बार फोन आवै है। हेलो। अरे मेरे लिए भी सुन ले। एक मिनट बाबू, कितने? 12,000 के? साई के इतने थोड़ी ना होया करें यार। चल करूँ, एक सेकंड। हाँ बाबू। वो सामान पैकिंग करके बाणी ने धर राख्या सै, बाणिया नू कहा, भाई साधन ल्याओ और ले जाओ अपना। तो बाबू मोनू तै कह दो ले जाएगा, रिक्शा में गेर लिया होगा, मैं के करूं? तो फिर मोनू धोरै फोन मिला दे। दो डंग पै घर है, तू जा नहीं सकता डोगे ने फिरकांता। आड़ै मेरे सिर से हो रहा, मन्ने कितने काम है, लेना देना, आना जाना, सब के मेरे जिम्मे है। बेरा ना भैया, आंगली मार दिया, दर्द हो सै। और मेरी बुआ भी रही, उसका भी काट देगा ना भरपाई का। दिया है ना इब तक। तेरे तै कहूं था, तू न्यू बोला मैं जाऊंगा। के दिन का दिन आओगी फिर वा, वा तो दिन मोरोड़ करेगी, न्यू कह काम तै न्यारी। फोन तो कर दिया था बाबू, पर वा न्यू कह दी तेरे बाबू ने भेज दिए, जब आऊंगी मैं। भाई तेरी बुआ तो मैं ले आऊंगा, और वो मोनू बालक सै बेटा, उसने के बेरा, फिर चक्कर काटने पड़ेंगे, तू ही चल्या जा बाणिए कै। ठीक सै, किमे जिम्मेदारी समझ्या करो। ठीक सै, मैं जाऊं, मेरा ही खून पी लो तुम सारे के। खून की के बात हुई इसमें, फेर लाग रही है, पाछा देख लिए भाई। किसे भेजूं, किसे के ना भेजूं? गेर दे तो कितने गेर सै? ले आऊं मैं। 70 काम सैं घर में। के बात, इतनी याद आवे है के? परसों तो आए लूंगी, अपना ब्याह नहीं है। हाँ, ना ना, सारी तैयारी बढ़िया चाल रही है, मैं भी कति राजी हूँ। अच्छा, आपने मेरे में क्या अच्छा लाग्या? ए, अपर्णा। सच्ची? हाँ माँ। बेटी, एक बात कहूँ थी मैं तने। मैं बामण धोरै गई थी। अच्छा। अर बामण ने है ना, एक रीत बताई है, अक दोनों घरां पर जो भार हो ना, उसने कुएं में गेर दो। तो उसके लिए कुछ बताया था, यो है ना, तन कुएं में गेर के आणा है। अच्छा। और कुएं में गेरण जा ना, पाछा मुड़ के मत देखिए बेटी, चाहे कितना ही प्यारा और कितना ही दुश्मन बोलता हो, सीधी जाणा है। और कति दाऊ न्यू, और कदे रास्ते में पड़ जा, झुक कर इसके में गेरणा है यो। और फिर ध्यान ते बेटी जो समझाई है, या तेरी भलाई खातर कहूँ हूँ, दोनों घरां की भलाई है बेटी, अगल्या की भी, राड़े की भी। ठीक सै? ठीक सै। सीधी जाणा है कति, और किसे तै बोलिए मत ना। और देखे, यो जो फंडा सा है ना बेटी, पीण आले पाणी में मत गेरिए, जो अपणा गाम तै परले पानै नहीं है, उस कुएं में गेर के आइए। ठीक सै माँ। हाँ, जा कर के आ इस काम ने, दो घरां की भलाई है इसमें। मन्ने तो तेरे फंडे अच्छे ना लागते, मन्ने तेरे ते कही थी के, अर तू करण के लाग रही है? तन्ने अच्छा लाग्या के करे? तू सोच्या तो कर बोलण तै पहले। के सोचूं मैं? तू इन टूणे टोटक्यां तै मारेगी के इसने? ए बावली बल्लो। लाग रही है। टूणे टोटक्यां तै क्यों मारूंगी? कुएं में धक्का दे के मारूंगी। और या प्लान तन्ने बेरा किसने बताई? किसने? रीना के बाबू ने, तेरे मौसा ने। मतलब या उड़ै झुका के गेरण ती अर धक्का मार देंगे पाछे तै। और ना किसे का शक होगा। और आड़ै तन्ने पता इतनी जनता जुड़ रही है, जे किमे करां तो शक नहीं हो जाए सबके? नहीं तो तू कमाल की है माँ। और तेरा मौसा भी पाओगा अगर। चला। और चल। सारे इकट्ठे होकर नर काम कर देंगे। अपर्णा के घर के उसको मारने की कोशिश कर रहे हैं। आगी माँ, आगी। फिर तू क्यों चिंता करी? मारी पाछे पै लात जागी भीतर गर्दाबाद खांती। हो जा। देखो, मुर्ख। के वो? के वो? के वो? या सै बागन की जड़ है। हैं? और भाई का, अपनी गंदी जबान का भाई है। इसा काम करया करे। तो भाई, यार, इसका ब्याह धर रखा है, ये एकली आ रही थी, हम तो जाती आगे थे। अच्छा, उरे नै यार अपना। ये दो तीन और जड़ दे भाई इसका। आए, तू भाण सै के? के करण चाली थी? जीता मारे थी इसने? ना भाई। क्यों? शर्म आनी चाहिए, डूब के मर जा। तू क्यों ना पड़ी कुएं में? अरे या तो बालक है, या डूब गया देख ले, 70 साल की रही है। हाँ? माँ। इसा काम करया करे के? थोड़ी भी शर्म अरे ना। तेरे पेट की जामोड़ी कोनी, मेरे भाई की छोरी सै। हाँ, हाँ, बाबू, फिर सिर्फ 4 किल्ले खातर मारे थी इसने। फिर तू मानना ही कोना था, हमने न्यू सोची या इसकी रांड कट जाएगी, तो किमे करण की जरूरत, तेरा किल्ले म्हारे रह जाएंगे। ये तन्ने गेर दूं कुआं में, तेरी बेटी ने गेर दूं? मन्ने इसी बेटी कोन चाहिए, इसी लुगाई भी कोन चाहिए, जो किल्ले खातर भाई की छोरी मारे। अरे बाबू, वो तो भला हो इनका, ये टाइम रहते आगे। और इस सब में यो कायर भी साथ है, इसने सबको सिखाया है यो। चौधरी, के सुणूं हूँ मैं? यो प्लानिंग सारी इसकी थी। अच्छा, वो पाठ पढ़ावै थे, मैं तो सच्ची बता। बताता क्यों ना? मन्ने माफ कर दो सारे के सारे, या सारी गलती मेरी है, पर के करूँ, मैं भी अपने स्वार्थ के हाथ्यां, अपनी बेटी के मोह, अपनी बेटी के लाड के हाथ्यां मजबूर हो गया था। गुलिया, कानून हाथ में मत ले। अरे के कह है, तन्ने यो सब तेरी छोरी खातर करया है, ले जा तेरी छोरी ने, कोन्या जरूरत है। मैं क्यों चली जाऊं गेल्यां? मेरी कोई गलती कोनी इन सब में। अर बाबू, तू इतनी नीच हरकतां पे उतर आया, क्यां खातर? उन चार किल्ल्यां खातर? बेटी, मैं के उन्हें अपनी गेल लेके जाऊंगा, लेकिन मन्ने तो न्यू सोच के घर तै बाहर जांगे वो चार, वो तेरे बाटा आवे, बड्डे के बाटा आवे। अर जो कुछ करे, मन्ने थारी खातर करे। मैं ना भगवान की सूं खा के कहूँ, बेटा संजय, मेरी बेटी ने इसके बारे में कुछ भी कोना बेरा, या कत्ती गंगा जल की तरियां इसका मन पवित्र सै। जो गलती मेरी है, मन्ने किमे सजा दे दे, मन्ने ठा के। तो बाबू, अरे मन्ने चाहे बेशक मछली इतनी बड़ी हरकत है, उन किल्ल्यां कै ब्याही थी, तन्ने मैं इसकै ब्याही थी, इसकी बाहण ने मारण चाल्या तू, इस तरह का आइडिया देवे तू इन ताईं। तो बेटी, मैं क्या करूं, मैं लालच का पर्दा मेरी आंख्यां पे पड़ गया था, मन्ने माफ कर दो। मर गया बाबू मेरी ओड़ तै। बेटी। माँ तो मरे रही थी, आज तो यो भी सबर कर लूंगी। मेरे माँ बाप की होगी मैं, ए बेटी। जो करिया थी। तन्ने एक बात का कोनी बेरा, अपना मैं बताऊं, या जो दिखा ना तन्ने, तेरी माँ कोना या, या तेरी ताई है, यो ताऊ है, जिसने बाप बन के ना तू पाली पोसी, ओड़ जोड़ करी। या लुगाई माँ होके ना कोई अपनी बेटी ने मार देगी के? भाभी, मन्ने सारी बातां का पहला ही बेरा था कि ये मेरे माँ बापू ना है। बाबू ने मेरे तै सारी बात बता दी थी अर इनने मेरे तै पहला ही कह दी थी कि किल्ल्यां की बात सै ना, तो मन्ने कुछ ना चाहिए। अर इन तै कह के मन्ने भाई के नाम पहला ही कागज बनवा दिए थे। देख ले, वो चार चश्मे आली, या तो बालक सै और तू जमा ए डूबगी। और चौधरी, इसके तो माँ बाप कोनी इस दुनिया में, और मैं इसका बाप सूं। इसे अच्छे संस्कार तो ये कोनी पावे। मेरे पे गलती होगी और घणी बड़ी गलती होगी, लालच में आ गई थी मैं। तो मेरे तै के गलती मानना है, बेटी तै गलती मान ले। बेटी, मन्ने माफ कर दे, मैं माफ करण के लायक तो कोना, पर बेटी की तो थोड़ी बहुत गाओ तो मन्ने माफ कर दे। ना माँ। मन्ने थारे में फर्क समझा रे कामर ते। ना माँ। लालच बुरी बला है बेटी। बेटा, आगे न चाल। बेटा, और है बेटा, पुलिस में दूंगा तन्ने, आगे न। चल माँ, मन्ने तेरे ते कोई शिकायत नहीं है, तू घरां चल।